माँ। हाँ, आ गई बेटी तू। मौसी, राम राम। राम राम बेटा। बेटी, वो तो ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता, तू ठीक सै ना? हाँ बेटी, इब तो मैं ठीक सूं। अर वो पड़ोस में सै एक, अर उन्नै बोल्या, "चाल ताई, तन्नै दिखा ल्याऊंगा, तू घणी बीमार हो रही सै।" अरे बेटी, वो दवाई दुआ के ल्याया सै। अच्छा माँ। हाँ। माँ। हाँ बेटी। मेरा सुसरा न्यू बोल्या, अब डटण का तो टेम कोनी। हाँ। अर तेरी माँ नै उरे ले आइए। ए बेटी, बेटियां के कोई जा करै माँ, अर सुथरी कोनी लागूं बेटी मैं तेरे? माँ, तू बीमार सै, अर बीमार की कोई आट ना होती। तू के राजी खुशी जा सै? बेटी, राजी खुशी तो मैं कोनी जांदी, फेर भी बेटी के सुथरी कोनी लाग्या करै। कोई ना माँ, जिद कर रहा था मेरा सुसरा, न्यू बोल्या, चौधरण तै मिल लूंगा, हाल चाल भी पूछ लूंगा, थोड़े दिन डट जाएगी, आराम हो जाएगा, जद आ जाएगी वापिस। और के, ठीक है मौसी, चालो ना। ए बेटा, मैं उड़ै ठीक कोनी लागूं। कोई बात कोनी, ठीक की किमे बात कोनी इसमें। अर आड़ै भी बेटी मन्नै ये संभाल ले हैं बालक। ना माँ, रात नै कुण संभाल लेगा? ये तो दिन में तो आ जा, अर रात नै किमे हो गया तो? और के, वो तो हम संभाल लेंगे। देखी जाएगी बेटी। ना, किमे कोनी देखणा, तू न्यू कर, चाल म्हारे साथ चाल। ए बेटी, करै तो सै तू गलत काम। किमे गलत कोनी। बेटी, मन्नै उड़ै शर्म आवैगी। क्यां की शर्म आवेगी? बेटी के घरां रहणा ठीक कोनी बेटी मन्नै। जब मेरे सुसरा नै हाँ भर दी ना, वो आप देखेगा, कोई किमे कहेगा तो। तू बस चाल मेरे साथ। नहीं बेटी, तू ना मानदी तो मैं चाल पड़ूंगी, और के करूँ? ले तेरा बैग ले आऊं, लत्ते घाल ल्याऊं सूं। ठीक सै तो लिया। ले, मैं पहले चाय बना दूँ एक बार। ना, चाह चू रहण दे तू, तकलीफ ना ठावै, बस तैयार हो ले अर जल्दी से चालांगे। ठीक सै तो बेटी, लिया। ठीक है मौसी। मौसी। हाँ बेटा। क्यों चिंता कर रही है तू? आराम तै रहिए, वो भी तेरा ही घर है। बेटा, घर तो मेरा ए सै, फेर कोनी बेटियां का, इब थम करो हो ना जिद, तो बेटा इब चाल। ए, कुछ कोनी हो मौसी, सब आणा जाणी राखैं आजकल। आणा जाणा तो बेटा सबे राखैं हैं। ले भाभी भी आगी, चाल। ले गौरी। चल माँ, चप्पल पहर ले। और ताला मैंने लगा दिया, बाहर का और लगा दिया। ठीक सै बेटी। गई सामान लेने। शर्म भी ना हो। मैं चाहे कितना ही प्यार प्रेम रखूं, पर माँ, बैठ जा। मौसी, राम राम। राम राम बेटी। और ठीक सो? हाँ, ठीक सै बेटी। बैठो। बैठ बेटी, बैठ जा बेटी, क्यों उठगी? बस मौसी, कोई ना। तबीयत में किमे आराम सै? हाँ, इब तो सै बेटी आराम। ठीक सै मौसी, मैं चाय बना ल्यूं। बना ले। चाय मैं बना ल्यूंगी, तू बतला ले। थम भी आड़े ही बैठ गए, कित बैठूं मैं? ले, तू बैठ जा। आड़े बैठ जा बेटा, तू आड़े आ जा बेटा। और मौसी? ठीक सां बेटी। चलो, बढ़िया है मौसी। काम धंधा बेटी सुथरी ढाळ करो हो ना दोनों बाहणां? हाँ मौसी, दाऊ बढ़िया रल मिल कर रहां हां। रल मिल कर रहियो मेरी बेटी, घर सुथरा लागेगा थारा, थारा सासू कोनी। हाँ मौसी, या तो सही। अरे थाम आगे, सासू की कमी क्यों महसूस होण दोगे? बढ़िया सै। बेटी, इब सासू तो मैं इब क्यूकर बणूंगी? मैं तो थारी माँ सूं। अरे बेटी, मैं तो दाऊ प्यार तै राखूंगी दोनों बाहणां नै। थारे घर में किसे चीज की तकरार कोनी होण दूं। और मौसी, घर का ताला कुच्ची कर आए ना दाऊ? हाँ बेटी, लाए ताला तूला तो। बाकी तो आप संभाले ही होगे। हाँ, संभाले। ठीक सै प्रिया, तू बतला ले मौसी तै, मैं जा आऊँ काम खातर किते। कित जाओगे? बात कर रखी मैंने किसे छोरा तै। फिर इब तो भी लेट हो रही है, रहण दो। ना कोई ना, मैं मिल तो आऊँ एक बार। बैठ जाओ थोड़ी बार मौसी धोरै, मिलते रहो सारे दिन। काम तो किते मिलना सै नहीं, न्यू धक्के खाण में के फायदा? न्यू नहीं बोल्या कर, इब काम धंधा जा सै, अत बेरा पाड़्या होगा। मौसी। इब मैं आड़े न रहूंगी, अत बेटी तन्नै फेर मिल लेगा। तो मैं जब तो कहूँ हूँ, आज तो वार होए गई, के करेंगे? इब घाम देखो किसा जोर का हो रहा है। घाम तो बेटी हो ही रहा है, बेटा आराम कर ले। ठीक सै तो मैं भी आराम कर ल्यूँ हूँ। कर ले बेटा, आराम कर ले। ठीक सै, जाओ कर लो आराम। रोटी तो खा के आए होगे? बेटी, रोटियां की कही तो थी मन्नै, ये नाट गे, न्यू बोले घरां जाके खा ल्यांगी। कोई बात ना मौसी, फिर बीमार थे क्यां में रोटी बनाओ थे? जाओ कर लो आराम, मैं ल्याऊं सूं रोटी घाल के। ठीक सै। और मौसी? ठीक ठाक सां बेटी। लत्ते तो इसे पहर रही है मौसी, लागता कोनी बीमार सै तू। बेटी, एक वो पड़ोस में था भाई राकेश, और वो दवाई दुआ के ल्याया था। न्यू बोल्या, "ताई, तू भुंडी लागेगी न्यू, और चल ये लत्ते बदल ले।" हाँ मौसी। हाँ बेटी। न्यू बता फिर मन्नै, थारे उत गामां में न्यू आणा जाणा कर ले हैं के? म्हारे मेरी माँ तो कदे ना आती, घर का आगा के लिकड़ जा है, पर कदे घर भीतर भी ना बड़े मेरे। बेटी, अर या बीमारी में किसे का ना हो किमे, अर बेटी बेटी हो तो बेटी कौन संभालेगा, बेटी ही संभालेगी। या तो सही मौसी। अर फिर आजकल पड़ोसी भी वे ही काम करे हैं जिनके आप ही आडे आवां। आप ही मतलब नहीं रखांगे तो पड़ोसी कौन काम आवेगा? कोई किसे का कोनी बेटी आज के जमाना में। ठीक सै मौसी, चाय पी लियो, ल्याओ सै बेबे, मैं भी आराम कर ल्यूं थोड़ा, सारी दिन हो गए काम करती ने। कर ले बेटी। माँ। हाँ बेटी। ले चाय पी ले। ले बेटी। किमे कहवै थी के प्रिया? हाँ बेटी, मन्नै तो उसका सुभाव और डाल लग गया। क्यों, के कह दी सी? के कहना तो, कह तो के थी, फिर भी मन्नै तो गलत सुभाव सा लग गया इसका। बड़ा आकड़ सुभाव बेटी इसका। बालक सै माँ वा, उसनै बस समझ कोनी। ज्यां तै ना मुंह मां वो ही बोल दे सै। हाँ, जब तो मैं न्यू कहूँ थी, मखा या क्यूकर बोल रहा है देख। कोई ना, तू चिंता ना कर, अर वही कह दी होगी उसनै। अर उसके भी राहुल की नौकरी की चिंता रह है ना, थोड़ा दिमाग सही सही सै उसका। हाँ, इसी का कारण कह दी होगी बेटी। हाँ, तू चिंता ना कर, चा पी ले। ना बेटी, मैं तो के चिंता करूँ थी। फिर न्यू रल मिल कर रह लियो दोनों बाहण, अपना बतला के काम कर लियो। ठीक। थारा सासू तो सै ना, ये थम दोनों बाहणां नै करना सै सारा बेबे। थारा सुसरा है, इसकी भी देखभाल थमनै करनी पड़ेगी बेटी। ठीक सै माँ, सारी आज समझा देगी के? हाँ बेटी, तो कई दिन सै। फिर भी मेरा समझाण का फर्ज तो सै बेटी। कोई ना, इब चा पी ले तावली सी, अर थोड़ी देर लेट जा, आराम कर ले। इतना मैं है ना किमे खाण नै बना द्यूं सूं। बैग ना लेके गई प्रिया भीतर? कोई सा कोनी ले गया बेटी, तू ले जा ठा के भीतर ना। कोई ना। ना याद रही होगी कोई सा। अर मेरा सुसरा आण नै हो रहा है, अर उसतै बतला लिए, इतना तू लेट ले चा पी के, हैं? मैं काम कर ल्यूं सूं। चौधरी राम राम। राम राम जी, बैठ जाओ। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। चलो बढ़िया। मन्नै तो आड़ै बुला लिया, आप बाहर बाहर हांडो हो। चौधरी के करां, तमनै बेरा ए है, काम घणे सै, किमे तो खेत क्यार का, और फिर एक गांव में पंचायत सी थी, अच्छा। उसमें जाणा पड़ गया था। अच्छा। तमनै बेरा आजकल ये सासू बहू के झगड़े सै, है ना, और फिर न्यू है कोई बीच में माणस नहीं जा, तो फिर फैसले तो कोनी हो। ना, या तो सच्ची कहो थम। हाँ। फैसले भी माणस ए करया करें हैं। तो तबीयत थारी ठीक सै के इब? हाँ, इब तो सै मेरा आराम। चलो, गोली दवाई टाइम पर लेंदे रहियो। चौधरी, दवाई पाणी तो मैं टाइम पे ल्यूं सूं, और फिर थमनै आड़ै बुला कर नै गलती कर दी। क्यों चौधरण, इसी बात क्यों करो हो? किसे नै किमे कह दिया के थारे तै? चौधरी, कहा तो किसे नै कोनी, फिर न्यू सै, ये मैं उड़ै एकली थी, और ये छोरी मन्नै ठा ल्याई, बिना काम की न्यू बोली, मेरे सुसरे नै कही सै, अर तू उड़ै चाल, ये मन्नै बेटी कै शर्म घणी आवै सै। चौधरी, किसी बावली बात करो हो, बेटी का घर अपणा ए हो सै। हाँ। मेरी बात सुण, थारै को छोरा नै, को बहू नै, कौन संभालै तमनै? इसी बावली बात क्यों करो हो? और आजकल एक बात और है, चलते हाथ पाए, बेरा कोनी के हो जा। इब थारी चौधरण नै देख ल्यो तम, बिल्कुल ठीक ठाक थी, और बेरा ए कोनी पट्या नै, जी लिकड़ गया उसका। ठीक सै चौधरी, इब आगी तो इब रहणा ही पड़ेगा। मेरी बात सुणो चौधरण, ठीक ठाक रहो, सुथरा डाल, दवाई पाणी टाइम पर ले जाओ और रोटी टूका खाओ, ठीक हो जाओगे। और मन्नै सै काम थोड़ा, मैं काम कर लूँ जाके ना, है ना? ठीक सै चौधरी, कर लियो काम, काम तो करणा ही पड़ेगा, ये और कौन करेगा? आ जाओ इब, कितनी देर लगाओगे? इतनी देर तो मन्नै ना लगाई तैयार होण में। कदे 12-6 महीना बाजार लेके जाएगा और उस दिन खून पी लेगा। चाल तले। नू बताओ, रुपये कितने हैं? रुपये तो है मेरे धोरै। तो कितने होंगे भी? हैं, 2,500-3 हजार रुपये तो हैं। ठीक सै, 2000 मैंने बाबू पे लिए थे, पाँच सात सूट तो आए जाएंगे, दो एक मेरी माँ के ल्याऊंगी। ठीक सै, ले आइए। चलो तो फिर, नू करां हाँ। प्रिया, बेबे मेरी आज संग कोनी, मैं डॉक्टर कै जाके आऊँ सूं। तू घर का ध्यान राखिए और रोटी टुक्का का कर लिए। मैं तो खुद बाजार जाणा तैयार हो रही हूँ, दिख ना रही? आए बेबे, तन्ने के काम हो गया बाजार में? सूट ल्याणे हैं, ये होली आ रही, और दो सूट मेरी माँ के ल्याऊंगी। ए बेबे, कट्ठे ल्यावांगे आपां दोनों, मन्ने भी ल्याणे सैं सूट साट तो। ठीक है प्रिया। फिर इननै टेम ना मिलेगा, मैं किसके साथ जाऊंगी? अच्छा, आज छुट्टी ले राखी सै के राहुल नै भी? हाँ। ए, ठीक सै, तो फिर यो ही ले चालैगा मन्नै, तावली आ जावांगे। फिर मैं किस तरह जाऊंगी तो? ए, तू फेर चाल पड़िए, मेरी गेल चाल पड़िए तू। मेरी घणी तबीयत खराब सै, रोज बुखार चढ़ जा सै और उतर जा सै। दिखा के आऊँ के बात सै। तम बाबू नै ले जाओ ना। ए, बाबू कोनी उरै, दूसरा गाम जा रहा सै। ठीक है प्रिया, मैं दुआ ल्याऊँ भाभी नै, तै तो फेर चली जाएगी भाभी के साथ में। अर सुण, माँ की दवाई का ध्यान राखिए, टेम पे दे दिए, ठीक सै? अर हम तावली आ जावांगे जीजी। ठीक सै, दे दूंगी। जाओ, मोटरसाइकिल तो काढ ल्यो, इतने आड़े ही बैठे। ठीक सै, आ जाइए भाभी बाहर में। ठीक सै, काढ ले बाइक। होगी राजी, तन्ने तो कबाब में हड्डी बणना रह है। तेरे तो बर्दाश्त ना होई अक मैं बाहर जा रही हूँ शॉपिंग करण ने। आए जीजी, बाजार में ही तो जावे सी। बाजार में ही तो जावे थी, क्यों? तू भी जा सके है डॉक्टर के एकली, इसे कौन से चक्कर खा का पड़न लाग रही है? ए, मैं तो न्यू कहूँ थी, माँ एकली रह जाएगी घर में, तावली आ जाऊंगी, राहुल साथ जाऊंगी तो। हाँ, हाँ, कित्ते तेरी माँ के गोली लाग गई ना, आपके घर में भी एकली पड़ी थी। आए, तू न्यू क्यूकर बोले सै? क्यूकर बोले सै? सुन लेगी तो के सोचेगी वा तेरे बारे में? क्यों? सुनन खातर उरे रह क्यों है? आपके घर ने क्यों रहो ना? आए, उसके कोई घर ना होता तो वो उरे क्यों आती? ई बड़ी किसी के बीच में आई सै। जे 1 मिनट और नहीं और तो हम लिकड़ जावां। ठीक सै जीजी, न्यू कर, मैं तो टाले कर दूंगी। रहन दे इब, मन्ने बुरी बनावेगी इब। वो न्यू कह देगा, तू नाटी है भाभी तै, चमचा भाभी का। जा इब, चली जा। ठीक सै, अरे इतनी है ना तेज ना बोले, माँ सुन लेगी। हाँ, सुन लेगी तेरी माँ कि मैं उसके काना के कीड़े जड़े है ना। जा। अरे इतना ही तो मन्ने बताई ना थी अक म्हारे बीच में के बात रह सै, तू जरूर बता दिए उन्हें टाड़ टाड़ के। ठीक सै, इब चली जागी? ठीक सै जीजी, हाथ जोड़ू सूं, माँ ने दवाई टेम पे दे दिए, कदे बिसर रह जावे बुड्ढी। हाँ, बिसर रह जा, जमा उसके हाथ पा ना चालते, रह जा बिसर। के करूं मैं इनका, मेरे तो किम्मे समझ में ना आती, मैं अपनी मुट्ठी का क्यूकर करूं इनने। जी तो करे इस बुढ़िया ने जहर दे दूं दवाई की जगह। आके पड़ी सै उरे बेशरम। दवाई ले ली के मौसी? ना बेटी, दवाई तो खाली पेट तो कोनी ली सै। अर फिर माड़ा हलवा बना दे बेटी। हलवा बना दूं? ए बेटी, जाड़ दांत तो कोनी मेरे। हाय मौसी, तू तो नू कह है ज्यूकर हलवा पानी में बनता हो, घी में बने सै, अर घी का भाव 1000 रुपये हो रहा है। हाय बेटी, घी का भाव तो हो रहा है, दवाई पानी खाली पेट तो ना बता रखी डॉक्टर ने। फिर एक बात बता मौसी, कि अपने घर में भी हलवा बना बना के खाया करती, मन्ने कदे खुद के पेट में ना गेरा बना के हलवा, तेरले में गेरूं। हाय बेटी, मैं के तन्ने नाटू हूँ, तू भी खा लिया कर। अर बेटी, बनाओ तो सारे ने दे दिया कर तू। रहन दे मौसी, इतनी चापलूसी तो ना करे, दोनों माँ बेटी एक सी सो। उसका स्वभाव इसा है, क्यों तू उससे की माँ है, उस तै घाट कोन मिलेगी। हाय, उसने के कर दिया है बेटी? के कर दिया? मैं अर तेरा छोटना बेटा जावे थे आज शॉपिंग करण ने, बीच में आके कहे, मन्ने डॉक्टर के दिखा के ल्या। एकली भी जा सके थी, इसा कौन से वा चक्कर खा खा पड़े थी। बेटी, मन करे चक्कर आ भी जा, इस बात का के बेरा पटे है? ठीक सै, सारे एक से हो। अर जे किम्मे खाना पीना हो ना तो खुद उठ के बना के खा ले, और हलवा बनाने की कोई जरूरत ना है, घी मेरे घर तै आ रहा है। ठीक सै तो बेटी, ले मैं अपनी रोटी पो के खा ली, रोटी। हाँ, इब आके उसने सिखा दिए, आके मेरे तै न्यू न्यू बोली सै। ना बेटी, मैं क्यों सिखाऊंगी? रहन दो बस। सारे एक से सो। घर म्हारा हो तो तू इतने दिन ना धरी रह मौसी उरे, अपने घर का बाहर ना देखे। तन्ने भी सोचनी चाहिए, 2 महीने होने जा रहे हैं तन्ने उरे आई ने। ठीक है। आज तो बेटी का कसूते गई। इसका तो गलते सुभा लग था, देख। माँ। हाँ, आ गई बेटी। आ गई माँ। क्या बताया डॉक्टर ने? निमोनिया बताया सै माँ, ज्यादा बुखार चढ़े उतरे सै। अच्छा। दवाई दी सै, बोले ले लियो, आराम हो जाएगा। ठीक है बेटी, टाइम पर ले ली, हो जाएगी ठीक। तने ले ली दवाई पानी? बेटी, मन्ने कड़े दवाई ले ली, और मैं तो बेटी घर आए जाऊंगी, घर आए ले लूंगी दवाई। क्यों, क्या हो गया? बेटी, होया तो कुछ कोनी ना, फिर मेरा जी कोनी करता बाड़ा रहण में। किमे बात होई हो तो वा बता दे मने। बात तो बेटी के बताऊं तने, फिर या मने नू बोली, नू बोली, दोनों माँ बेटी एक सी सो थम तो। अर तने ही बाड़ा आदमी भाव से बना। कोई ना माँ, हलवा तो मैं बना दूंगी यार, उसने छो में कह दी होगी, आज मैंने नाट दी ना उस तै, बाजार में कोन जाना। जा ना तै। बेटी, कोनी, आड़ पैर कोनी पड़े बेटी मेरी तो। माँ, थोड़े दिन की बात है। होंदी ना तो वो अपने घर आए न रवर, आड़ क्यों आवर बेटी का तू? कोई बात ना माँ, थोड़े दिन रुक जा, फिर डॉक्टर कह देगा ना, कोई दिक्कत कोनी, फिर चली जाइए। मौसी, उसकी बात का बुरा ना माने, उसका तो दिमाग ही इसा है, तने बेरा है ना। बेटा, बुरा तो कोनी मानदी, फिर भी कोनी ना। बालक काल पावा है तो बेटा के जरूरी ए माँ, हम समझा देंगे प्रिया ने, कोनी कहेगी आगे ते। देख ले बेटी। ठीक सै। मेरा जी तो मानदा कोनी आड़े रहण नै। ठीक सै, पाछा देखांगे। ले, तेरी खातर बना दी सूं हलवा, और दवाई ले लिए। मन्नै तो बेटी न्यू कही थी, मखा बेटी, वा न्यू बोली, दवाई पाणी ले ली, मखा ना बेटी, खाली पेट कोनी लेणी, मखा बड़ा हलवा बना ले। ठीक सै, कोई बात। हलवा, हलवा आड़ै कोनी। ठीक सै माँ, चिंता ना कर ले, मैं बना द्यूँ सूं। और राहुल, ले, ये दवाई धर दे तेरी, और हलवा बना दे मौसी नै। ठीक ना बेटी, रहण दे तो। मन्नै रोटी पो के खा ली। खा ली? खा ली मन्नै। और क्यों बात कर, और बेटी तू अपनी दवाई पाणी ले ले खा के ना तू भी। ठीक सै माँ, लेट जा तू, आराम कर ले। मौसी। हाँ बेटा। और तो किमे कोनी बोली तेरे तै वा घणी? ना बेटा, घणी तो और तो किमे कोनी बोली, यही बात कही थी उसने। उसनै मैं देखूंगा, तू चिंता ना कर, आराम कर ले। ना बेटा, कुछ ना कहिए तू, बालक सै वा। घर में खामखा तकरार होगी, किमे आणी जाणी कोनी बेटा। ठीक सै मौसी, कर ले आराम। ठीक सै तो बेटा। बाबू। हाँ राम। वा प्रिया समझाई जा है कोनी तेरे पे। के बात होगी? के बात के, वा मौसी कै आगे फेर बड़बड़ाई है, किमे किमे बोली उसनै उल्टा सीधा। घर में के चाले जा है, मन्नै बेरा कोनी प्रधान। चालना के है, मैं फेर उसकै मारूंगा, फेर नू कहेगा मेरे तै बताई कोनी। ना किमे कहने की जरूरत कोनी, मैं आप समझा लूंगा। तू कित गया था रे? मैं तो डिम्पल भाभी नै दवाई दुआण जा रहा था। बहू की तबीयत खराब सै? हाँ, बीमार सी हो रही है। अरे मैं भी घर में रहूं, मन्नै क्यां का बेरा कोनी प्रधान, के हो गया बहू कै? नमोनिया बताया है बाबू। घर में इतनी बड़ी बात सै अर मन्नै बेरा ए कोनी। डिम्पल नै बुला। भाभी। घर में मैं भी रहंदा हूँगा, मन्नै बता दिया करो के हो रहा घर में। के बता दूं बाबू? क्या हो गया बाबू? हाँ बेटा, इब के ज्ञान तेरा? ठीक सूं बाबू मैं तो। अरे यो राहुल बतावै है अक वा प्रिया आज तेरी माँ तै किमे उल्टी सुल्टी बोली है, के बात सै? हाँ बाबू, मैं तो थी कोनी घर नै, अर माँ नै कही होगी प्रिया तै अक दवाई ल्यूंगी, खाली पेट सूं, हलवा बना दे। उसनै चार बात सुणा दी, अक तेरे घर तै घी ना आ रह्या, मेरे घर तै आ रह्या सै, फ्री का ना आवै, अपणे घर नै बना के खाइए। वो प्रिया नै और बोल। बाबू रहण द्यो, फेर घणी कांस हो जाएगी। ए बेटा, जो उसनै आज नहीं समझावांगे, तड़कै किमे और कह देगी वा। और वा बूढ़ी लुगाई, ये ताने सुण सुण के आड़ै रह कोनी गी, वा चली जाएगी। उड़ै कौण है संभालणिया? बाबू, मैं पहले ही नाटूं थी ना, अक मत बुलाओ मेरी माँ नै। अर माँ तो कह सै अक मैं ना रुकूं, मेरा जी ना लागै इब उरै। तो इस ढाल का हाल में कौन रहेगा, जो ताने मिलेंगे तो? वा तो जाण के कहेगी, बूढ़ी ठीक कह है, बुलाओ प्रिया नै। बाबू, रहण द्यो, माँ चली जागी अर बीच बीच में मैं संभाल आऊंगी माँ नै। भाई, तू यो काम ना करै, उन्नै समझा दूंगा ठीक सै, आज समझ में आ जाएगी। राहुल। तड़कै थारे सींग फंसेंगे आपस में, के फायदा है? राहुल, बुला ले फिर प्रिया नै तू ही। हाँ, बोल रे राहुल। प्रिया। हाँ? आइए एक बार, बाबू बोल रहा है। बाबू, घणी तो ना धमकाइयो, इब्बे भी छोह में है वा। ना, कोई बात कोनी बेटा, मैं के बावळा हूँ, समझाऊंगा मैं। समझा दे बाबू, समझाई जा तो, नहीं तन्नै बेरा है मेरा। ना, ना। क्या हो गया? प्रिया, आए बेटा, वा तेरी माँ है, तू के कह उसनै? मन्नै के कह दिया बाबू? अच्छा, ये झूठ बोल रहा है बेटा, ये बताण लाग रहे, राहुल भी बतावै अर या डिम्पल भी बतावै है। बाबू, इस बात का तो थमनै भी बेरा है, अक मन्नै हलवा ना बनाणा आता, तो मन्नै इसमें के गलत कह दिया? मखा मौसी हलवा ही खावै तो तू बना के उठ के खा ले। आए जीजी, तन्नै न्यू कोनी कही, तन्नै न्यू कही थी, अक फ्री का घी ना आवै, तेरे घर नै बना के खाइए। मन्नै ये बात कद कह दी? माँ नै सारी बता दी मेरे तै। बाबू, झूठ ना बोल रही मैं, अर मौसी झूठ बोल रहा सै। मन्नै मौसी तै इतनी बड़ी बात ना कही। आए बेटी, वा बूढ़ी लुगाई के झूठ बोल लेगी, सोच के देख। तो मैं झूठ बोलूं सूं बाबू? बेबे। मैं तो फंस गया ना, तो तेरी कह सकूं और ना, ठीक सै बाबू, मैं सब समझूं हूँ इब इस घर में के चाल रहा है अर के नहीं। जब मेरी कोई कदर ही नहीं थी तो के जरूरी था इसका ब्याह करना? या ही संभाल लेती सारा घर नै, के मैं जरूरी थी ब्याह के ल्याणी? ए बेटी, तेरी कदर सै खूब। ले भाई। डिम्पल, समझा बेटी उसनै। ना बाबू, मैं कोनी समझाऊं इब, मेरे तै ना समझाई जा, जब थारी ए ना मानै तो मेरी कित सुणेगी वा। अर बाबू ठीक सै, मैं मेरी माँ नै छोड़ आऊं सूं, कोनी जी लागै माँ का इब उरै। ना भाई, ये तो करड़ा काम हो गया भाई। बाबू, थारे तै कोनी समझै वा, मैं समझाऊंगा उसनै। तो किमे ना कहिए भाई। ना, बहुत दिन हो गए उसनै, स्यामी और बोल रहा है वा। अरे कोई बात कोनी, समझ में आ जाएगी यार, तू हाथ ठा देगा तो मुश्किल हो जाएगी। तो किमे कदर ही कोनी करै मेरी तो वा। कर लेगी, कोई बात नहीं, समझावांगे, फिर कोशिश करांगे। कितनी कोशिश करोगे, इब तो मेरे समझ में आ रही है किस तरह समझाणी, मैं समझाऊंगा उसनै। अरे रहण दे, क्यों तमाशा दिखाओ दुनिया नै। ना बाबू, बस। छोरा पवन, ये तो करड़ा काम हो जाएगा। जै छोरे नै इस बहू का हाथ ऊपर ठा दिया, तो गांव में के इज्जत रहेगी? लोगां के फैसले करूं हूं मैं, अर मेरे घर में खोसड़ा बाज रहा है। जान मरण में आएगी। चौधरण, न्यू कहूं था, उस दिन प्रिया नै थारे तै किमे कह दिया ना, दिमाग में ना लियो, छोटी मोटी बात घरां में होंदी ए रह है। तो दिमाग में तो के लूं थी, फिर भी न्यू है, वो जा हमारा। हाँ, मैं समझूं हूँ, अक भाई यो ताना सा लाग ज्या है, फिर बालकां की बात सै, कोई बात कोनी ना। या तो ले सही, बालकां हाँ, राहुल। आ गया बेटा। हाँ मौसी। अरे राहुल। हाँ बाबू। न्यू कहूं था, तू ये नौकरियां चक्कर में हांडे जा है, और सरकारी नौकरी वाली बात थी, उसका के रहा? बाबू, उसमें बात तो बन गई मेरी। अच्छा। पर एक दिक्कत सै। दिक्कत सै? हाँ बाबू। के दिक्कत सै? बाबू, मेरिट आणी बाकी है, और मेरिट में नंबर कम बने रहे मेरे। अच्छा। हाँ, तो एक मन्नै आदमी करया था। अच्छा। और वो किमे रुपये मांगे है। रुपये मांगे है? हाँ। रुपये कितने के? 2 लाख रुपये मांगे है बाबू। 2 लाख है? हाँ। अब बेटा, रुपये तो अपणे धोरै कोनी, लेकिन इतनी किते करांगे ओळ सोळ। हाँ बाबू। क्या हो गया? किसे 2 लाख रुपया की बात चल रही है? मेरी सीआरपीएफ की मेरिट आणी बाकी है, तो उसमें रुपये चाहिए। या तो वही है सरकारी नौकरी जिसके आपने फार्म भरे थे। हाँ, फौज की नौकरी ए सै। फिर कितने रुपये चाहिए? 2 लाख रुपये लगेंगे, मेरिट में कम नंबर बन रहे हैं मेरे। बाबू। हाँ भाई। देख लो, जै किते बन जा तो, किते ब्याज नै देख लो, और तो नौकरी लाग गया पीछे तार देंगे। भाई, या ए सोचण लाग रहा हूँ, अब किसके धोरै जाऊँ, इसा माणस कोए दिखदा कोनी मन्नै, अक भाई किसे पै रुपये ले आऊँ मैं जाके ना। बाबू, बाहर किते जाओगे जब तो बेरा लगेगा, किते तो जाओ। हाँ, या बात तो ठीक है भाई, जाणा पड़ा किसे न किसे धोरै तो। ठीक सै बाबू, दोनों भाई बराबर के हो जाएंगे। हाँ बेटी, या बात तो ठीक है। फिर पहले पीसे आली ओळ सोळ करनी पड़ेगी मन्नै। जाओ बाबू, बूझ आओ किसे पे। ले बेटी, मैं किसे नै पूछ के आऊँ हूँ, मिल गया ना तो ले के दूंगा छोरे नै रुपये। ठीक है बेटा, चिंता ना करिए, ठीक सै? ठीक है बाबू। हाँ, आज ल्या के दियो बाबू। हाँ, मन्नै तो उसकी लास्ट डेट भी आज की ए लागे सै। जाके आऊँ मैं। राहुल, चिंता ना करे, बन जाएगी बात। भाभी देखो, इब ऊपर आला का हाथ में है, पर मेरा नू था, मेरिट में नंबर कम बन रहे हैं। जै वो आदमी करया है ना मन्नै, 2 लाख रुपये दे दूंगा तो वो किमे नंबर बढ़वा देगा मेरे। ठीक सै, चिंता ना करे, जब हारता आया रोटी खा ले जा। ठीक सै भाभी। माँ। हाँ बेटी। इब तबीयत किसी सै तेरी? ठीक सूं बेटी, इब तो मैं। ठीक सै ना? हाँ। देही तो ना दुखे ना इब? ना बेटी, कोनी दुखदी। हाँ, तो या ही बात सै, टेम पे दवाई पाणी लिया कर। हाँ। आराम हो टेम पे। ये तो बेटी दवाई पाणी जाऊँ टेम पर ले लिया, इब मैं जाऊँ ठीक। हाँ, तो बस मन्नै ठीक ए चाहिए मेरी माँ, और किमे ना चाहिए। और चिंता ना करा कर घणी तू भी, हैं? चिंता तो बेटी सही ले, चिंता क्यां तै कोनी। और ठीक हो जाएगी ना, फिर तन्नै घर नै भी छोड़ आऊंगी, और मैं आंदी जांदी रहूंगी तेरे धोरै। ठीक है। आ गए चौधरी? आ गए। बणी किमे पीस्यां की बात? चौधरी, किते कोनी बणी पीस्यां की बात तो। मैं तो जितने जाण पिछाण के थे, सारां धोरै जा आया। अच्छा। सारां नै धोरा धर दिया, बोला बताओ नहीं कोई रुपया। राहुल है। बाबू। हाँ बाबू। बणी के बात? बेटा, किते रुपये की बात कोनी बणी, मैं तो सारां धोरै जा आया, सारां नै हाथ खड़े कर दिए, बोला भाई पवन पहले तो कहवै ना, तो दे दें। कह देते बाबू, ब्याज फालतू दे देंगे। भाई, ये तो नाटण के बहाने हैं उनके। और मैं तो सारी कह दी, मन्नै न्यू भी कह दिया, भाई, 5 रुपये सैकड़ा ब्याज दे दूंगा, दो नै छोड़। चौधरी जी, किते जाण की जरूरत कोनी। क्यों चौधरी, और किते हाथ पां तो मारांगे, न्यू के ठाली बैठा जा है, छोरे की नौकरी का सवाल सै। ना बाबू, नसीब में कोनी तो थम क्यों दुख पाओ हो? चिंता ना बेटा, नसीब में क्यों कोनी? मैं दूंगी 2 लाख रुपये। माँ, तू कित्ते देगी 2 लाख रुपये? हाँ मौसी, 2 लाख रुपये सै, कोई 2 रुपये कोनी जो तू काढ़ के दे देगी। बेटी, तेरे बाबू का जीवन बीमा करया होड़ था और वे 2 लाख रुपये उसके आए होड़े सै। इब मैं के करूंगी उन 2 लाख का? इब तो सब किमे थाम ए हो मेरे। चौधरी, बहुत बड़ी बात कह दी तन्नै। मौसी, मन्नै भी माफ कर दो, मैं थमनै समझ ना पाई। कोई बात ना बेटी, माफ के करना है, बालक बुद्धि थी तेरे में, वो तन्नै ज्ञान था इसा बरत लिया, मैं तो काली ना मानी बेटी। ना मौसी, बालक बुद्धि ना थी, मेरे में भी बहुत समझ है, पर बस सही तरीका तै इस्तेमाल करना ना आया, अपणा नै ना समझ पाई, या बहुत बड़ी भूल कर बैठी थी, मन्नै माफ कर दो। ए कोई बात ना बेबे, तू भी तो मेरी ए बेबे सै। अर वा तन्नै अपणी बेटी समझै है, मेरी दुराणी ना समझती। हाँ, थामने तो शुरू तै ही मन्नै बेबे मानी सै, अर मौसी ने भी अपणी बेटी मानी है, पर मैं तो कदे थामने अपणा नहीं मान्या ना। कोई बात नहीं, समझ में आगी ना तेरे? हाँ। बस तो। बेटा, चल खड़्या हो, बैंक में चाल, वो रुपये कढवा के ल्यावांगे और मैं दूंगी तन्नै। जा बेटा, तेरी मौसी गेल।